The law of attraction, जेला आकर्षण के नियम घलो कहिथे। ये दुनिया के सबसे शक्तिशाली नियम हे। ये नियम के उपयोग करके हमन अपन जीवन में कुछ भी आकर्षित कर सकत हन। जो लोगन मन आज सफल हे, उमन कहीं ना कहीं जाने अनजाने में ये आकर्षण के नियम ला प्रयोग जरूर करे हे। आज हमन जो कुछ भी हन, वो भूतकाल में हमर द्वारा सोचे गए कार्य के ही तो परिणाम हे। त आवव, आकर्षण के नियम ला अउ बेहतर तरीका से जाने के कोशिश करथन, जेखर लेखक हे एस्थर अउ जेरी हिक्स। त पहला नियम, विचार करना मतलब आमंत्रित करना, आकर्षित करना। आकर्षण के नियम कहिथे कि आप जे चीज या वस्तु के बारे में ज्यादा विचार करथव, वही ला आकर्षित करथव, वही ला आमंत्रित करथव, चाहे वो आप ला पसंद हो या ना हो। अगर आप गलत चीज के प्रति ज्यादा विचार रखथव, त आप भी वही प्रकार के वस्तु अपन जीवन में आकर्षित करहू। वही यदि आप अच्छा चीज जैसे सुख, समृद्धि, अमीरी, ये सब के बारे में सोचहू, त यही चीज ला आप आकर्षित करहू। जब आप आकर्षण के नियम द्वारा कोई इच्छा पे थोड़ा भी विचार करथव, त वो लगातार बड़े से बड़े अउ ताकतवर होथे जाथे। अगर आप कोई ऐसे चीज के बारे में विचार करथव जो आप ला नहीं चाहिए, तो भी आकर्षण के नियम ओला विकसित करके बड़े से बड़ा कर देथे। दूसरा नियम, मोर विचार में चुंबकीय शक्ति हे। आकर्षण के नियम अउ ओखर चुंबकीय शक्ति ब्रह्मांड में जाके वो स्पंद ला आकर्षित करथे जो एक जैसे होथे, अउ फिर वो ओला आप तक लेके आथे। मान लो कि आप खुशी हो, मतलब बहुत खुश हो और खुश अनुभव करत हो, खुश के कल्पना करत हो, त आप ला यूनिवर्स खुशी ही दिही। लेकिन मान लो आप दुखी हो, दुख महसूस करत हो, त यूनिवर्स आप ला भी दुख ही दिही। तीसरा नियम, निराशा से बाहर कैसे निकलना। जो व्यक्ति निराश हे, तो जाहिर सी बात हे, वो निराशा ही अनुभव करत होही। त अगर वो व्यक्ति चाहत हे लॉ ऑफ अट्रैक्शन से ये निराशा से बाहर आना चाहत हे, त ओला खुशी महसूस करना होही, खुशी ला कल्पना करना होही, खुश रहे के कोशिश करना होही, तब जाके वो ए निराशा से बाहर निकल सकत हे। चौथा नियम, सोचत रहिथन या बोलत रहिथन, त वो समय हमन ह सृजन करत रहिथन। मतलब जब हमन ह सोचथन या बात करथन, त कोई अउ नहीं, बल्कि हमन स्वयं अपन अनुभव ला सृजन करत रहिथन। आप ये सब स्वयं करथव। का आप मन ये बात पे ध्यान दे हव कि जो लोगन मन बीमारी के बारे में ज्यादा सोचथे, ओमन बीमार भी ज्यादा होथे? का आप मन ये बात में भी ध्यान दे हव कि जो लोगन मन गरीबी के ऊपर ज्यादा चर्चा करथे, ओमन भी वही चीज ला आकर्षित करथे, अउ जो लोगन मन ह अमीरी, समृद्धि के बारे में चर्चा करथे, ओमन भी वही चीज ला आकर्षित करथे? मतलब हमन जो जैसे सोचथन, महसूस करथन, वैसे चीज ला ही आकर्षित करथन। पांचवा नियम, मैं आकर्षण के नियम के उपयोग कैसे कर सकत हव? त आकर्षण के नियम हमेशा आपके विचार पे ही निर्भर करथे। ओखरे सेती अपन विचार पे सही तरीका से ध्यान दव। अउ जब आप मन अपन विचार पे ध्यान देना शुरू कर दहू, त आप मन ला आकर्षण के नियम खुद ही समझ आए ला लग जही। जय जोहार।